नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। वक्तां के लाहौर में खबर दी दारुण ॾखण अफ्रीका के खिलाफ भी एक ॾींहं वारे मैच में फ़खर ज़मान जे रन आउट वारे मामले जी लिखत में शिकायत न करण सबब क्विंटन डी कुक इम्कानी ॾंड खां फ़िलहाल बची वियो। टीम इंतजामिया जे ज़रियनि उन ॻाल्हि जी तस्दीक कई है त मैच ख़त्म थियण खां पोइ फ़खर ज़मान जी तकरारी रन आउट ते टीम मैनेजर मंसूर राणा मैच रेफरी एंडी पाए ग्राफिट खां ज़बानी ॻाल्हि ज़रूर कई है, पर लिखत में बाक़ायदा का भी शिकायत नाहे कई। क़ाइदनि मूजिब कंहिं बि तकरारी एक्शन ते लिखत में रिपोर्ट करे मामलो मैच रेफरी जे इल्म में आणण ज़रूरी हूंदो है। जेकॾहिं उन मामले में बि लिखत में शिकायत न कई वञे त मैच रेफरी क्विंटन रांदीगर डी कुक ते ॾंड हणण जो इख्तियार रखे थो। ॾखण अफ्रीका में पैदा थींदड़ खां पोइ ज़िम्बाब्वे मुंतकिल थींदड़ मैच रेफरी एंडी पाए क्राफिट पाकिस्तानी टीम मैनेजर मंसूर राणा जी ज़बानी ॻाल्हि ॿुधी त ज़रूर आहे, पर उन ते कंहिं बि क़िस्म जी एक्शन जो इम्कान न आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।